அன்னை தமிழுக்கு முதல் வணக்கம் இன்று வெள்ளிக்கிழமை ஸ்ரீ லக்ஷ்மி நரசிம்ம அஷ்டோத்ர சதநாமாவளியை சொல்லி நரசிம்மரின் அருளை பெறுவோம் ஓம் நாரசிம்ஹாய நமஹ ஓம் மகாசிம்ஹாய நமஹ ஓம் திவ்யசிம்ஹாய நமஹ ஓம் மகாபலாய நமஹ ஓம் உக்ரசிம்ஹாய நமஹ ஓம் மகாதேவாய நமஹ ஓம் உபேந்திராய நமஹ ॐ अग्निलोचनाय नमः ॐ रौत्राय नमः ॐ सौरये नमः ॐ महावीराय नमः ॐ सुविक्रमपराक्रमाय नमः ॐ हरिकोलाहलाय नमः ॐ सक्रिने नमः ॐ विजयाय नमः ॐ जयाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ दैत्यान्दकाय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ अघोराय नमः ॐ घोरविक्रमाय नमः ॐ ज्वालामुखाय नमः ॐ ज्वालामालिने नमः ॐ महाज्वालाय नमः ॐ महाप्रभवे नमः ॐ निडिलाक्षाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ दुर्निरीक्षाय नमः ॐ प्रतापनाय नमः ॐ महादंशटत्रायुताय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ हिरण्यकनिषूतनाय नमः ॐ षण्डगोपिने नमः ॐ सुरारिाय नमः ॐ सदातिज्ञाय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ गुणभद्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ बलभद्राय नमः ॐ सुभद्रकाय नमः ॐ करालाय नमः ॐ विकरालाय नमः ॐ विकर्त्रे नमः ॐ सर्वकर्तृकाय नमः ॐ भैरवाडम्बराय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अहं्याय नमः ॐ सर्वशत्रुचिते नमः ॐ अमोगास्त्राय नमः ॐ शस्त्रतराय नमः ॐ हव्यकूडाय नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ सहस्रपार्दवे नमः ॐ वज्रनकाय नमः ॐ सर्वसिद्धये नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ भगवते नमः ॐ स्थूलाय नमः ॐ अहं्याय नमः ॐ परावराय नमः ॐ सर्वमन्त्रैकरूपाय नमः ॐ सर्वयन्त्रवितारणाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ परमानन्दाय नमः ॐ कालचिते नमः ॐ गनाय नमः ॐ भक्ताधिवस्थलाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सुव्यक्ताय नमः ॐ सुलभाय नमः ॐ शय नमः ॐ लोकैकनायकाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ चरनागदवत्सलाय नमः ॐ वीराय नमः ॐ तराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ भीमाय नमः ॐ भीमपराक्रमाय नमः ॐ देवप्रियाय नमः ॐ नुदाय नमः ॐ पूज्याय नमः ॐ पवहृते नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ श्रीवत्सवक्षेशे नमः ॐ श्रीवासाय नमः ॐ विभवे नमः ॐ सङ्घर्षणाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ कालाय नमः ॐ सर्वेश्वरेश्वराय नमः ॐ विश्वम्पराय नमः ॐ सतिरापार्पाय नमः ॐ स्थिरापात्याय नमः ॐ अच्युताय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अदोक्षचाय नमः ॐ अक्षयाय नमः ॐ सेव्याय नमः ॐ वनमालिने नमः ॐ प्रगम्बनाय नमः ॐ गुरवे नमः ॐ लोकगुरवे नमः ॐ षष्ठे नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परायणाय नमः ॐ ज्वालानरसिंहाय नमः ॐ मालोलनरसिंहाय नमः ॐ क्रोडनरसिंहाय नमः ॐ काराज्ञ नमः ॐ भार्गवनरसिंहाय नमः ॐ योगनरसिंहाय नमः ॐ आनन्दनरसिंहाय नमः ॐ चत्रवडनरसिंहाय नमः ॐ भवनरसिंहाय नमः श्रीभूमिनीलासमेतश्रीलक्ष्मीनरसिंहपरब्रह्मणे नमः ताभीष्टफलप् प्रदस्वामिने नमः श्री नरसिम्हाष्टोत्तर शतनामावली सम्पूर्णं अनेवरुक्कुं श्री नरसिम्हास्वामिन अरुणकडेट्टं नन्दि